फिलहाल तो हमको लग रहा है, हमको तोरे संग ही जंग लड़नी पड़ेगी। बेबे कह के ना लोग कोनी बण्या जा। अरे मन्नै इसी माया की जरूरत ना सै। जितना दुखी तू हो रहा ना, तेरे तै फालतू मैं हो रही हूँ। यो काम करणा नहीं छोड़ै भाभी तू। इब तक घर में छोरा ब्याह दिया, उन्नै कह दिया अगर वा कर लेगी। देवर, थमनै बेरा ही है, नई नई है या बहू, बाहर का काम करती अच्छी ना लागेगी। नई नई तो तू भी थी, तेरै याद कोन्या के? तू पाणी की टोकणी लेके चाल्या करती अर मैं गैल गैल डोली लेके हांड्या करता। सब किमे याद है, कुछ भी ना भूली मैं, पर जब टाइम और था, इब टाइम और सै। और बता, सेवा पाणी तो ठीक हो रही है ना? सेवा पाणी तो खूब हो रही है, बस इब तो प्रदीप की चिंता है। ए भाभी, या चीज तो मन्नै भी दिखै सै। इब तो पहला रिश्ता करवा दूं है, पर करूं के, ना पढ़ लिख रहा, ना और के मैं काम धंधा करता। एक खेती खेती करै सै, और आज के टाइम में खेती के सहारे कोई अपणी छोरी ना देवै। के करूं देवर, मैं भी इसनै भतेरा समझाऊं हूँ, मान्नै कोनी। यो भी भोला डोला सै, कती भी नजर उठा के नहीं देखै किसे कानी भी। जब तो मन्नै दया आए जा सै इसकी, मैं भी न्यूए सोचे जाऊं सूं, बता छोरे गैल के बणैगी। और फिर कित्ते भी सूत नहीं बैठ्या के? ना, ना, इब लुगाई नू कह है, छोटणा ब्याह दिया, बड्डा नू घर ना बैठा है यो, हैं? नू कह देंगे, सौ कमी होंगी इसमें, जब ए ब्याह ना होता। देख भाभी, एक दोस्त है मेरा खिन्नू, और वो बाहर तै रिश्ते करवाया करै। अच्छा। क्यों लोकल तै मिलण तै रही, तो हाँ। देख ले, किमे रुपये धेले लागेंगे, अर बाहर तै हो तो मैं ब्याह दूं सूं। देवर, जै या बात बणै है तो बहुत बढ़िया है। पीसे की कोई आंट कोनी, पीसे लगा देंगे, छोरा ब्याह जाओ बस। पर एक बात का ध्यान राखिए, तन्नै थोड़ा सा ध्यान राखणा पड़ेगा। जब बाहर की बहू आई तो उसनै टाइम लागेगा घर में घुलण मिलण खातर। आप चिंता ना करो, मैं सब संभाल लूंगी। ठीक सै तै, करूंगा बात जब बात बणगी तै। हाँ देवर, जल्दी करियो, नू है, उम्र होण लाग रही छोरा की, बाद में तो फिर नुए बैठे रहोगे, कोई ब्याह भी ना का। सारी चिंता सै मन्नै, तू क्यों टेंशन लेण लाग रही सै? मैं जीण लाग रहा सूं ना इब्बे, बस तू अपणा ध्यान राख्या कर। देख, और सांवली होती आवै सै। ओहो, जाडे आ गई वो, काली तो मैं सूं ए, जाडे में और काली हो जाऊं। हाँ, तू तो करल काट सै ना, बदल दे सै। ठीक सै। ठीक सै, आइयो घर नै। के बात? कती आंधे हो रहे हो के? दिखता कोनी, झाड़ू मारण लाग रही हूँ। गवारां की ढाल बड़ते जाण लाग रहे भीतर। हाँ, तो फिर के करणा था? नाक रगड़ के जाणा था? तो फिर इब लग भी तो बाहर बैठे थे, बाहर बैठे रहो। और खेत में जाणा हमनै। खेत में जाणा, अपणे तो काम दिखे जा थमनै। और बात सुण लो जेठ जी, मैं आड़ै नौकर ना लाग रही किसे की, जो साबत दिन हाथ में झाड़ू पोछा ले हांडे जाऊंगी। सुबेरे के टाइम तो बाहर लिकड़ लिया करो, जब नू बेरा काम का टाइम होवे है। तो फिर तेरे तै किसनै कही थी तू झाड़ू ठा ले? के बात, नौकरानी लगवा रखी है के दो चार थमनै? हैं, काम ना करूंगी तो भी भूंडी बाजूंगी। इस घर में तू हांडै 24 घंटे, ठीक सै, अड़ंगा तू खिंडा रही है। मैं तो इब आया, शाम नै आऊंगा उल्टा घर नै। देख लीतरां पे कितना रेत लेके आयो, खेत में तै आए होगे इब। मेरी बात सुण ले, तो जीभ चाट ले, किमे लाग रहा हो तो। बोलण की तो सोधी सै कोनी, दिन रात बस ये बात आवे है। भाई, मन्नै तो कोई ज्ञान कोनी, तन्नै तो होगा ज्ञान है। तू अपणा ज्ञान ना अपणा तरीका तै बरत ले। मैं देसी माणस, बता इब चप्पल काढ दां, अच्छा लागूंगा? हमनै भी बेरा थम देसी माणस हो, पर इतनी तो सोधी होगी, अक खुद के घर में बाहर ये चप्पल काढ के आया करें। करड़ा काम हो गया। हम तो नू ही हांडी जाया करते ढूंढ में, जद लग तू नहीं आई थी, इब आंदे कानून बणन लगे। तो जब थारी माँ करया करती, अर मैं आड़ै नौकर ना लाग रही, आज पाछे काम भी नहीं करूंगी, जै ये कुकरम चाले तो थारे। मेरा कारण तो तू काम क्यों छोड़े? मैं तो उड़ै बाहर तै रुक्का मार दिया करूंगा, सामान लेके पकड़ा दिया गरीब नै। हाँ ठीक है, फिर बाहर तै रुक्के मार लिया करो, म्हारी छाती पर छाला ना काढो। कितनी ए कह लो, कती अनपढ़ गवार है। सुणै है के? के बेरा कड़ै मरगी? ओहो, आ गए थम। हो गए थारे 10 दिन पूरे। 10 दिन की कह के गया था, 15 दिन में आया है। इब भी के जरूरत थी आण की? मैं जब भी ना आया करूँ, घर का सांग देख के मचा रख्या। थोड़ी बहुत सफाई भी राख लिया करे। के सांग मचा रख्या है? यो सांग तो दिख गया तन्नै, अर मैं जो इस घर में कूड़े के गेल कूड़ा होई रहूं, वो तो ना दिखे तन्नै। कौन कूड़ा हो रहा है, मेरे ती बता दे। ओड बड़े घर में झाड़ू पोछा करणा मेरे बस की कोन्या, और ऊपर तै तेरा भाई वो गवार, कितना ए काम कर ल्यो, खिंडा देगा जब एक गोबर। आओगा डांगरां में तै और सीधा नुए बड़ जागा लीतरियां लेके। उसके सिर नै क्यों चढ़ रही तू खामखां ई? अर आया हूँ किमे चाह पाणी की बूझ ले। फिर आया तो मेरे पे शान कर दिया, मेरा कति माथा पाट लिया। इस बार जे जावे ना तो मन्ने गेला लेके जागा ना, मैं ना रहूंगी इस घर में। मैं कहण लाग रहा हूँ ना, उड़ै क्वार्टर मिल जाण दे, जब्बे तो गेली लेके जाऊंगा, उड़ै जाके तन्ने कड़ै रुकूंगा। 6 महीने हो गए तन्ने नू कहते कहते, क्वार्टर मिलण दे, क्वार्टर मिलण दे, तन्ने कोन मिले कुछ, तन्ने चाहिए बस बहाने मेरे ते पीछा छुटाण के। मैं जब्बे ना आया करूँ घर नै, तू सारी हाण कलह राखै है, अर या कलह मेरे बर्दाश्त कोनी होंदी, सही बताऊं मैं। कलह आली कौन सी बात होगी, मैं दुखी हो जाऊं आड़ै, मन्ने ना बेरा, मन्ने गेला लेके चालिए। अरे थोड़े दिन सबर राख ले, अंधा माथा आली। थोड़े दिन कितने सबर राखूं, कितने दिन हो गए? इब देख, नू बता, देख, देखिए मेरी हालत देख, लागे है मैं इस घर की बहू हूँ, नौकरानी बना के छोड़ दी थमने कति। फिर नहा धो के रहा कर ना, कौन नौकरानी बना तेरे ती? और घर का काम तो सारे करे है। नहाण धोण का टाइम मिले जद नहाऊं ना, सवेरे ते लेके सांझ लग हो जा, नौकरानी की ज्यूं लागी रहूं मैं। तन्ने मेरे पे थोड़ी सी भी दया ना आती। ड्यूटी पर तो उस बॉस की सुनी जाऊं, और घर नै आंदी तेरी कलह सुणूं, मन्ने यो ए काम रह गया के? देख, जितना दुखी तू हो रहा ना, तेरे ते फालतू मैं हो रही हूँ। और जब तू मेरा दुख ना समझेगा तो और कौन समझेगा? पड़ोसियां ने जाके कहूँ? ठीक सै, इब चिंता ना करे, इब आगे से जाऊंगा ना, तन्ने गेली ले चालूंगा। पक्का ले चल पड़ेगा ना? मैं के झूठ बोलूं स्याणी? ठीक है, और ले चल पड़िए। देख, मेरा जी ना लागता अड़े तेरे बिना। तू तो 15-15 दिन में आवे है। और उड़े एक काम करना है, नू सुगला हाल नहीं रखना है, साफ सुथरा कति। ना ना, उड़े तो अपने दोनों का काम होगा, फटाफट कर दूंगी नू चुटकी बजाते। और आड़े तो घणा ही काम हो जा, किते खेत का, किते डांगरा का, किते घर का, मैं दुखी हो जाऊं। आड़े के किमें रेवड़ रहे है, माँ बापू है। तेरे भाई ने तो ब्याह करना कोनी, तेरा भाई तो नुए जीना हराम रखेगा सारी जिंदगी। उन्हें गरम गरम तो रोटी चाहिए खाण ने, गरम गरम उन्हें पानी चाहिए नहाण ने। मैं नौकरानी हूँ, तेरे ब्याह आई थी, तेरे भाई का आई थी? उसका कड़े ब्याह हो था, कितना बड़ा तो हो गया, 35 साल का हो गया। तो फिर ना ब्याह हो तो म्हारी छाती पर नू छड़ा गाड़ेगा के ये सारी जिंदगी? ठीक सै, होगा तो हो जाएगा, अपना हो रहा ना, अपना सुख शांति ते रहण दे। अच्छा ठीक सै, नू बता के बनाऊं तेरे खातर आज? इब तक रोटी कोनी बनाई, इब बूझै के बनाऊं? तो मैं तो तेरी बाट देखूं थी, अब तू आओगा जब तन्ने गरम गरम रोटी खुआऊंगी, बता के। ठीक सै, मैं तो बाहर खा आऊंगा किमें। तो मैं भी बाहर चालूंगी फिर। मैं इब आई तैयार हो के, दोनों जने बाहर चालां। मेरा पल्लू का बन जा तू। इब आई। इब आई। आए मंजू, के करण ला रही सै? किमें ना ए, पानी भरया था। अच्छा। हाँ, तू बता क्यूकर आई? मैं तो नू आई सी मंजू। नू कहूँ थारे बहू ब्यार तै ल्याओगी। हाँ तो बेबे, के करूँ, लेके आनी पड़ेगी। देख, मैं तो कोई दिन हूँ, पाछे कौन संभालेगा छोरा ने? अरे या छोटनी बहू तने बेरा है, कितनी नकचढ़ी है, टोक देती है ना, रोवे है या तो। हाँ जीजी, अच्छा तो को लागन, नू कहंगी बेजात की ले आई सै। ए, मन्ने दुनिया का ठेका ना ले रख्या, दुनिया तो बोलण की हो है, बोल के रह जाएगी। और दूसरी बात जीजी, आजकल भरोसा कोनी, लेके टूमा ने पार जा सै। ए बेबे, वे लोग ही इसे हैं जो ध्यान ना राखे। और मैं बहुत स्याणी सूं, मन्ने बेरा है क्यूकर रहा करे घर में और क्यूकर बहू डांट्या करे। ध्यान क्यूकर राखेगी जीजी, सो ज्या के रुखाली थोड़ी ना हो सै उसकी, कित जा सै कित आव सै। तू चिंता ना करे, मन्ने अपने बेटे की चिंता है, उसके बहू लेके आनी मन्ने तो इब। चलगी तो बदनामी हो जाएगी सारा गाम में, नू कहंगे बेजात की ले आई। और वा भाजगी सारी टूमा ने साफ करके, और गाम में और धब्बा लागेगा। रहन दे बीरमती, इन बातां तै मन्ने कोई मतलब कोनी। यो हाथ देख, इसके पांचों आंगली बराबर सै, कोन्या ने? बस तो फिर। मंजू, तेरी मर्जी सै जीजी, बाकी मेरा फर्ज था समझाण का। हाँ बेबे, मैं मानू, तू मन्ने अपना समझे है, जब तो बतावे है ये बात, तू भी चाहवे है कि इनका अच्छा हो, बुरा ना हो, जब ये समझाण लाग रही है। ए जीजी, मन्ने तो सुनी थी मंजू, और कई जनी बात करे थी, फिर मैंने सोची क्यों इनका मुंह लागी, मतलब मंजू ते पूछ लूंगी। ना ना, ठीक करया, जिसकी बात हो उससे तो बात कर लेनी चाहिए। हाँ। और के? ना, ठीक सै जीजी। आज फिर चाय पी ले। ना जीजी, चाय तो पी के आई, मन्ने कई काम सै। कई काम सै, और तू मंदिर में भी ना आती सत्संग में? ए, मंदिर में छोरे के सत्संग कोनी थी, पोते की। और वो बहू जा रही सै गाम। हे भगवान, तो फोन कर दे ना उसके धोरे, उसने बालक की कती चिंता कोनी। चिंता कोनी, नू कह मेरी माँ बीमार सै, या ठीक हो जाएगी ना जिद आऊंगी। उनका घर ना कोई कोनी। हाँ। तेरा बालक नू कभी बीमार पड़या, तू अपनी माँ ने संभाले। और नू बोली, भाभी पर ऐसी कोठी ले राखी सै। आओ तो आओ, मैं कहा, तम कै एक दिन करोगी? हाँ। बस पूछे ना मंजू, बस या बात तो। सही कहे, जो घर ना देखे ना, वो घर भला। ठीक है जीजी, राम राम। राम राम बेबे। बता, रिश्ता होया कोनी, जै पहला चर्चे हो गए गाम में कि इनका तो बिहार की आओगी। कसूते काम हो रहे हैं लोगां के। देवर, के रहा फिर, बात करी के? बात पक्की हुई है, जब तै आया हूँ मैं तेरे धोरै। चोखा। पर रुपये थोड़े फालतू मांग लिए अगले ने। कितने? 2 लाख मांगे था, पर कह कुहा के 1.5 लाख में काम करवा दिया। कोई बात कोनी, 1.5 लाख दे देंगे, बस छोरा का घर बस जाओ। इस चीज की फुल गारंटी ले, क्याएं चीज की कोई दिक्कत नहीं आओ। अर किमे दिक्कत आओ तो मैं बैठा सूं। दिक्कत की बताऊं, वा बीरमती ना है के, वा आई थी। बता, उननै के बेरा पाट गया के बिहार तै लेके आओगे ये बहू? नू कह, बिहार की बहू तो इसी होवे है, तू क्यां तै लेके आवे है? इब लोकल पाओ कोन्या, छोरा भी नू का नू राख देंगे, ब्याहणा तो सै ही हो। हाँ, इननै के बेरा के दुख है। अर बिहार की बहू के कम सै? हाथां में कटवा दो मन्नै। क्यों, के दिक्कत सै? बढ़िया काम हो जाएगा। अरे, के बोलण लाग रहा तू? के हो गया? यो लागे चश्मा चाचा, तन्नै म्हारा नाश करण नै पाओगे। नाश क्यां दी कर दिया भाई, एक तो तेरा घर बसवाण लाग रहा सूं मैं। अरे यू किसा घर बसवाए रख्या हुआ, खाओगी काले काले गुटके अर कुआं लाल रे, सारा घर ना बना दे रंग बिरंगा। कुछ ना खावे, सारे एक जिसे ना होया करे। किसके सामी बोले है तू? बेरा हम ना अच्छी ढाल है, जाणू हूँ मैं। जा। माँ, किसके सामी के बोले? म्हारे घर का पाया के नाश करवाण खातर? अपणे छोरयां के लिया और बिहार तै काका। मेरे छोरे तो पढ़ लिख रहे थे, बीए कर रहे सै, ऊपर तै जमीन बढ़िया, उनका तो होणा था रिश्ता, इसका के कर ले टूट का। तो फिर म्हारी जमीन में क्या कमी है? हाँ, ये तो नू चाहवैं अपणे घर का नाश हो जाए, बिहारणां का तो तन्नै बेरा है, आंगे अर सब किमे लूट लाट के रहेंगी। इसे ना सै, सारी तसल्ली कर ली मन्नै। तू तो चुप हो जा, शर्म ए कोनी। और तू? हाँ। दो आखर पढ़ लेता, बिहार की बहू लेके ना आऊं मैं, तो माँ, सोहनी बहू लेके आऊं। अनपढ़ां के ब्याह कोनी होते, खामखा इनकी बातां मानण लाग रही तू। आजकल छोरी आले सब किमे देखे हैं, भूल गए के तम इस बात नै? छोरी आले ना देखते, उस तै पहलां ये देखे हैं। इननै अपणी गुट्ठी का चक्कर हो है, जड़ै बढ़िया दाव लाग जा, उड़ै बढ़िया रिश्ता करवा दे हैं। अरे मन्नै इसी माया की जरूरत ना सै, तेरा घर बस जा मेरे खातर, वो ही बढ़िया सै बस। चाचा, तन्नै दो गुट्ठी भरा दूंगा मैं, चिंता ना कर, लेकिन छोरी हरियाणे की ल्या तू। कोना मिलने, तेरे फार्म दब लिए भाई, इब कोना हो रिश्ता तेरा। मैं तेरा रैपटा मारूंगी खींच के नै, चुप्पे कोनी होवे, तेरा चाचा है यो। यो बरोला बरगा मुंह आला किसे का कोनी। कोनी चुप होवे के? कसूता काम कर दिया भाई। तो माँ, तेरा आखिरी फैसला यो है कि तू इस घर में बिहारण ए ल्या के मानेगी? हाँ भाई, मैं तो लेके आऊंगी। तो हमने लिकड़ना पड़ेगा तो इस घर तै। ए, सारे ढाल की तसल्ली कर रखी सै मन्नै, इतनी सुथरी सै कि गैल चलती भी सुथरी लागेगी वा। बताऊं, बुढ़ापा में और तो कमाण धमाण का हो रहा या नहीं, अपणा आड़े नुक्कड़ के ऊपर खोल लेगा दुकान और नरे वो पान और सितारे बेचा करेगा और वो खाया करेगी गदा गद और नरी रोज मच्छी बण्या करेंगी, इस जोहड़ में ही पाणी होगा देखी। दोनों बालक 50-50 हजार रुपये तनख्वाह ले, ठाट ल्यूंगा, मेरा सर ना खुजाता। देवर, इसके समझ में कोनी आवे, इसने के बेरा। बड़ी रिश्तेदारी हुई तेरी। मन्नै नींद भी कोनी आवे रात नै, इसकी चिंता लागी रहे देवर, नू बता। तेरे लक्षण तो इसे मैं कह, इस छोरा का घर बस जा रही हूँ, इसे इसे बोल बोलण लाग रहा है। ओए, मत तू रो है। अब परसों खर्राटे मारण लाग रही थी ना, भूंडी ढाल है। ये समझा, देख, के समझाऊं, मैं माँ तेरी ना मानता। ठीक, सारे ढाल की चिंता मन्नै। अरे फिर मैं भी पति बनूंगा किसे का? अरे इसी तो लुगाई ले आए तो जिसका गैल मेरा टेम कट जा। हद हो रही है। जेठ जी, बिहारण के टाइम ए कटेगा, वो भोग के जागी, म्हारा समझ में आवे कोनी, साबा दिन ये राग सुन। तू चुप कोनी हो के? बस अंदर इसका ढूंढ। उसनै कोई देख के नू भी ना बता सकता कि वा बिहार की सै, सिर्फ बोलेगी ना जब पछाण में आओगी वा। फिर, हाँ। क्योंकि मुंह का टेप ला के रखेंगे हम, बोलना तो की, बाहर का कोई आओगा तो उनके आगे तो बोलेगी माँ। यू बात नै ऊपर कोई नहीं आण दे। इतने बड़े बड़े आदमी बिहार की बहू लेके आवे हैं, थारे के हो रहा है? चाचू जोड़ लिया है। रहण दे, पीस आले कहूँ मैं। ठीक सै। और 2 साल। नाश करवाना। बात ने, तू भीतर रो ले, चली जाओ ना तै। और 2 साल ना ब्याह गया ना, ये डाढ़ी में आ जाएंगे धोले, और कुत्ता भी ना बूझेगा। ये टूक भी इतने मिल रहा है, इतने तेरी माँ जीवे साड़े। मेरी बात पाछे कोई ना बूझे तने। सरकार बांधेगी रांडा पेंशन, और मन्नै तो नू सोना वाली थाली में रोटी आ करी, के बात म्हारा चाचा तू? ले लिए, 4-5 हजार रुपया में जिंदगी गुजर जाएगी तेरी। गिल्ले आओ तीन चोटा सर पर के। पूरी जिंदगी पड़ी बे तेरा आगे, समझ गया? अपने बारे में भी सोच ले। क्यूकर कटेगी बता? हाँ, तो फिर वो के सांग लिया होगा तू? अरे किमे, अरे मन्नै भी शक कर दियो, ससुराड़ में जाऊं, घी बूरा खाऊं। तू एक बार देखिए, तेरा जी राजी हो जाएगा, चाचा ने कित रिश्ता करवाया सै मेरा। पाणी नै जा जितने बहू बिंदोले खा। गोर घड़ी भाई गोर घड़ी, सासू छोटी बहू बड़ी। बहना, ये कैसे लोग हैं? यहाँ तो डीजे भी नहीं लगा और गाना भी चलता है। अरे ओ खागड़, यो बिहार कोन्या, हरियाणा सै। अड़े की आवाज में डीजे सै, आगे नै हो ले। कहाँ ले आई तू? अजीब लोग हैं यहाँ के। भाभी। हाँ जी। संभाल अपनी अमानत। अर यो सै दहेज थारा, ईका भाई। आड़े रहेगा यो भी थारे घर। इसकै सोली लात मार दे। आजा बेटी। रे मार दी ले। करे प्रवेश बढ़िया हो गया भाभी, मैं चालूं। यो के नाश कर दिया? बहना, यहाँ तो डांस भी अजीब है, अपने तो ऐसे नचते हैं। ले काकी, खड़ी हो। आजा बेटी। ए खून आ। संभालिए बेटी, संभालिए। खाइए। या भारी भी सै, उठे कोन्या। चलो, लागी के? चल, चल, कोई बात नहीं। ए, कोई ना। तू भी कती शामी खड़ी थी, बीरमती। ए जी, जी, कोई बात नहीं। ओ जा। आजा। बेरा तो सै कोन्या। ये नाश करवा दिया यो। अरे तू चुप हो जा इब। अरे ये करती चाली रे, मैं उरा हूँ। फिर के बात होगी? आंदे लगी न शर्मा लठ लागण। संदीप भैया, हमको तो बहुत तेज का भूख लगा है, क्या खाएं? यहाँ पे तो कुछ भी नहीं है खाने का। बहना, ये माहौल ही अजीब सा लगता है। यहाँ ना तो गुटखा मिलेगा चबाने के लिए, ना दाल चावल मिलेगा, ना मच्छियाँ मिलेगी। यहाँ तो चपाती मिलेगी, चपाती से पेट नहीं भरेगा, हम तो भूखा रहेंगे लोग। अभी क्या करें हम फिर, बताओ तुम ही। पता नहीं कहाँ कैसा जगह ले आई। ये लोग ही अजीब सी बात करते हैं। तो मुझे क्या पता था यहाँ ऐसे सब लोग रहते हैं। मैं तो टिकट बनवा के जाता हूँ बिहार अपने। अकेला? अपनी बहना को यहीं छोड़ के जाएगा तू? नहीं, नहीं, तू भी चल। अरे ओ। चले कैसे? बाबूजी कित लेके जागा इसने? मसां सी तो मेरे घर ना पूछे यहाँ में। तू क्या खातर बैठा उरा? जा उड़ा, सोण का प्रबंध कर दिया मैंने। अरे कहाँ घर, हमारे तो झुग्गी होती है बिहार में, झुग्गी। हाँ। अरे फिर झुग्गी हो, आड़े लेंटर की छत लग रही है, काका परले कमरे में सो जा। क्यों? मेरा भैया वहाँ क्यों सोएगा? मेरे साथ ही सोएगा। मैं नहीं। ये तो सारी उम्र तेरे धोरै सोऊंगा? हाँ। इब तू मन्ने एक बात बता दे, इब यो जै उरे इस कमरे में सोगा तो मैं बाहर रुखाली बैठूंगा? का रुखाली रुखाली लगा के रखा है बे? का बोलता तू? मेरे को कुछ समझ नहीं आती। अरे भैया, जबान संभाल के बात करना हम लोगों से। हम मेरी बहना को अलग से नहीं रहने देंगे। हाँ। मैं भैया हूँ, साला रुपया दे रखा मैंने। क्या का रुपया? के भैया भैया लगा रखा है? रुपया दे रखा है, रुपया। रुपया दे रखा तो का हुआ? रुपये के बदले में हम यहाँ भी तो आए हैं। तेरा इसे मरवाए पंचर बांगड़ गेर के उरा, या तेरे गिट पिट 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 सब की ठीक हो जाएगी। अरे चल, उड़े प्रबंध करे खेतरा, पड़ जा उड़े जाके। मेरा भैया यहीं सोएगा मेरे साथ। कितनी बार कहूँ मैं ये बात? गुस्सा मत हो, तेरे एरिया में आए तो गुस्सा दिखाया क्या? हम लोग डरते नहीं हैं। बिहार के हैं हम, बिहार के। अरे बिहार की है बुआ, मन्ने नहीं बेरा है। जैसे मछली को भून के खावत है ना, वैसे तुमको भून के खा जाएंगे। डरते नहीं है किसी से। के को है? मछली। मछली खागी? हाँ। वो कर दिया नाश म्हारा तो, इस चाचा का तो बीज मरा मेरा साला का। मेरी बात सुन ले। का सुनूं? जब से आए तब से सुनाई जा रहे हो, हमको बोलने का मौका ही ना दे रहे तुम। अरे देसी तो बाजरा हो है और बढ़िया गेहूं। गेहूं गाहूं हम नहीं खाते, चावल मच्छी खाते, उससे हमारा पेट भरता। अरे थारा होंदा है कोनी, तू नई जनरेशन के हिसाब से चाल। ए भैया, दो गुटखा लाना, रात को ही चबाया था। साला, एक गोटा हो गया। बीच का मैं कबाब में ढीली कर जाना है। ए संदीप भैया, ये हमको कमजोर समझ रहा, दिखाएगा इनको हमारी शक्ति। दिखा देगा है ना? और का, कितनी देर से बक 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 करता जा रहा बुड़बक, सुनता ही नहीं हमारी। मैं ये काट जाऊंगा सिंगड़, खानदानी डंडा मारा। तेरी तो, हमारे भैया को हाथ लगा तू, हाँ? हमारे भैया को हाथ लगा तू, यहाँ पिटने के लिए आए बिहार से? ऐसे कैसे रुक जाए, हमारे भैया को हाथ लगा दे तू, तो चटनी बना के तुझे ही खा जाऊंगी, पता है तुझे? बस छोड़ दो मन्ने, मैं थारी बहुत बढ़िया शक्ति, म्हारे तो कौन से भगवान में कोनी। हम लोगों से पंगा लेगा? बिहार के हम, बिहार के, तो हरियाणा वाले से डरते नहीं है, समझा? बिल्कुल समझा। आजा रे भैया, खाने का प्रबंध करते हैं। और हाँ, मच्छी और चावल का इंतजाम कर दे, उसके बिना नींद नहीं आता हमको। मच्छी तो मंगल दूर में पाओगी, इतनी दूर मेरे जाए मुझे डर लगे। तो कल जाके जाल मार के ला। चल। जा। देख कर आए। जा भैया, अच्छी अच्छी लेके आना, तब तक मैं सोती हूँ। ना रे भैया, यहाँ के गुटके में बिहार वाला स्वाद ना आया। तोके बोला तो था, पाँच सात पुड़िया डाल ले बैग में। काम चल जाता क्या 5-7 दिन में? 2 दिन का तो चलता कम से कम। अभी का करे बताओ तो मैं। दुकान। ए, इब थम नू करो, बिहार की टिकट करा लो अर अपणा रास्ता नाप ल्यो। यो क्या हाल मचा रख्या आड़ै? क्या अंधी है का तू? दिख नहीं रहा तेरे को? मन्ने तो सब किमे दिखे, थमने किमे दिखे के ना दिखता। इतनी मुश्किल तै सफाई होवे इस घर की। ए, हाथ मत लगाना। ना ते? हाथ ही काट देंगे हम लोग। थम हाथ काट दोगे काल के आयोड़। खड़ी हो आड़े तै, चल, खड़ी हो। ए! यो क्या हुलिया बना रख्या है? जंग लड़न जागी के किते? फिलहाल तो हमको लग रहा है, हमको तोरे संग ही जंग लड़नी पड़ेगी। तोरे हाथ ही बड़े बड़े चल रहे हैं, तूने कैसे हाथ लगा दिया मोए? मेरी बात सुन ले, मेरे हाथ लाण की जरूरत नहीं है, दूर रहिए मेरे ते। अभी तक तू हाथ लगा के बात कर रही थी, तब का था? देखे भुंडी बास आ तेरे में तै। नहाया कोनी जाता तेरे तै। बहू है तू इस घर की, अर बहुआं के ये लखण ना होया करे। काल के हांडे साड़ी ना बांधे, कर बे ल्याई थी साड़ी। ले, 300 रुपए की। अच्छी है ना? 300 रुपए की। तेरे लिए भी लेके आऊं क्या बिहार से? बहुत अच्छी मिलती है वहाँ पे। म्हारे आड़े ना 300-300 रुपए की साड़ी बेरा किसने दिया रे? वे जो बर्तन धो के जा रहे जूठे ब्याह में। अच्छा, इसका मतलब ये सूट तुझे वहीं से मिला था, है ना, जहाँ तू बर्तन मांजने जाता है? बहना, मेरे मन में ख्याल आ रहा है, बताएं क्या तुझे? ओ भैया, ये ख्याल है ना, अपने बिहार में जाके बता लिए, हमने बकस दो दोनों जने। अरे, ऐसे कैसे बोल रही है तू इसको? भैया, मैं इसको बनाने वाली हूँ तेरा सैया। शर्म आओ थोड़ी बहुत, मेरा ब्याह हो रहा है अर भतेरा सुथरा लोग दे रख्या भगवान ने, इसकी गेल परथे रचाऊंगी के मैं? उस लोग को छोड़ दे तुम, तेरी और इसकी जोड़ी। तू आड़े के करण आई है, नू बता। थारे उड़े बिहार में ये बिजनेस कसूते तो फैलते होंगे, है ना? ए, तो चल के देख, चावल खाएगी, मोटी हो जाएगी। और का? यहाँ तो ऐसे डंडा ही लग रही है। थम तो घणे मोटे हो ना चावल खा खा के। मेरी बात सुन ले, जे इस घर में रहना ना तो ये लखण नहीं चालेंगे। खा खा के आड़े थूकण लाग रही ना, साफ करण के तेरा बाप आओगा। अर बिहार ते एक नौकरानी लेके आई थी। हमरे बाप पे ना जाइयो, नहीं बता दूंगी तुझे। तो मेरी बात सुन ले, मेरे हाथ नहीं ला देगी, नहीं इस हाथ ने तोड़ के हाथ में दे दूंगी। मुझसे भी उंगली लगा के बात मत करना, ठीक है? अपने काम से काम रखिए। जाके काम कर ले, ते वे बर्तन इतने जूठे पड़े, उनने कौन धोगा? यो तेरा फूफा? ये हमरा फूफा नहीं है, हमरा भैया। हाँ भैया, ये भैया नाम नाम कर। ओ कड़े बैठे, तू जाके वे बर्तन धो ले। कौन? हम लोग नहीं करते ऐसा काम, आप करते हो पैसे में। हाँ। मन्ने तो उस कुंडू धोरे जाणा पड़ेगा, म्हारी छाती पे के छड़े गाड़ दिए ये दो दो। यो दहेज दिया के तेरे घरक्यां ने, आदमी का चौथा हिस्सा। मैं तोहे फिर बोल रही हूँ, अपनी जबान पे कंट्रोल रख, वरना अगर मैं अपनी वाली पे आ गई तो तुझे पता लग जाएगा। अपने आली पे तो आ रहे हो थम, और इस तै फालतू के हद पार करोगे, और के औकात है थारी? म्हारे घर का कोई पाणी भी ना पीवे। यो के छड़दम मचा रख्या है? इन दो दो भैंसां ने जेर गेर राखी है, देख ले। मैं उस बाटला दी कहूँ था पहले ए, बिहार में रिश्ता ना करवावे, वो एक भी ना माना मेरी। ये क्या तेरा पति? यो है मेरा पति, सुथरा है ना? के बवाल लिया यो, कुकर जीभ काढ़े तो माता की ढाल है। तू एक काम कर, और देख, तेरे होते हुए बेरा के कह है, मैं तो मेरे भाई की लुगाई बनाऊंगी तने। हाँ, तो हमरे भैया में का कमी है? इतना तो सुंदर है। तू कौन लगे मेरी बहू का? मेरे भैया को छोड़, मेरे भैया को छोड़। ए, तेरे हाथां ने तोड़ दूंगी जे मेरे लोग का हाथ ला दिया ते। हाँ, तो अपने लोग को भी डांट लेना। हमरे भैया के पास काहे जा रहा है ये बुड़बक कहीं का? स्याणी, यो बुड़बक क्यों है? समझदार आदमी होता होगा, तने समझदार कह। अच्छा। अरे ओ, मेरी बहना से दूर रहना, नहीं कूद कूद के घूंसा ऐसा लगेगा। घूंसा तेरे राम ने मार राख्या, तू मेरा के मारेगा? और सुन, इनकी बातां मानने की जरूरत ना, तू चल भीतर। फिर तो सफाई तो कर दे, कोई मेहमान आ गया तो क्या देखेगा? हम क्यों कर द्यां? वो माँ ले आई थी या बन्नो, और वो तेरा भाई ले आया था, आप करेंगे? मैं नौकर ना लग रही। यहाँ नहीं है कुछ भी खाने का। वो भीतर के पड़या? बाहर चलते हैं। वो सूल सी पड़ी से। मच्छी और वो खा के आते हैं। चल। हाँ? तू चल। ये मांसाहारी भी है ये? आए मंजू। हाँ। बहू काम सही कर ले सै ने। और इतनी फुर्तीली है, भाज भाज के काम करे सारे। ठीक सै जीजी, तेरा भी गुजारा हो जाएगा, गोड्डा में दर्द रह सै। और आगे प्रदीप, बैठ जा बेटा। के बात है? बढ़िया पीपल पड़वा सै। क्या हो गया? कितनी सोहनी बहू आ गई। जड़ भी कोन छोड़ी तने तो। अधूरी है, कहना के चाहो तू? वो चाचा कड़े मर गया ही वे, दिखदा है कोनी। वो तो धाम पे गया है। धाम पै जागा हो, हमने नरक में गेर दिए। के हो गया मंजू? के हो गया? के गए, नास की टाटी लेके बांध दिया। या तो नू कह सै मेरे बहू इस दिन गजब की आ रही सै, सारा काम करे भाज भाज। हाँ, तो इसकी तो मजा आ रहा है ना, बढ़िया जूत लग जी रात नै कमरा में डिस्कू डिस्कू। किसका, तेरे? और किसका, मेरे? क्यों झूठ बोल रहे है? इतनी बढ़िया बहू है, बुराई करने लग रहे नुए खामखा। ए छोरा बढ़िया बतावैगा ना मंजू, वा बढ़िया सै, ठीक है। इसने तो किम्मे अच्छा कोन लागे। तन्ने अच्छा लगेगा, अगली खाओ गुटखा अर मेरे मुंह पर थूकै है, के मतलब है यो? कोई बात ना, आदत है उसने, छोड़ देगी धीरे धीरे। ये देखिए ताई, और को निशान भी बन गया। ओहो, अरे इन पर बुरशट पर भी छिड़के से लाग रहे हैं। बीर में तो यो भी कम ना है। मैं खाऊं था। बने तू, अपने आप ने देख ले खुद। इसते है ना, नू कह दे, ढंग से रहना तो रह लेगी, और नहीं इसका तिगना ठुआड़ तर कटवा इसकी टिकट। भाई, तेरा हो रहा दिमाग खराब, मैं टिकट ना कटवाऊं, थोड़े दिन बाद देख ले, अपने मिल जाएगी या। मेरी बात सुन ले माँ, बेबे कह के ना लोग कोनी बण्या चाहे, अगली सीधी भैया कह है। अरे तन्ने क्यों भैया कहोगी? अरे देख, उसकी तो भाषा ही इसी है, तू भी समझदार है, समझ जाया कर। ना, यो दहेज में लेना एक जरूरी था। तो के बात होगी, दो रोटी खाओगा यो। दो रोटी? अरे इसकी जितनी हाइट छोटी ना, साला की नींद भी उतनी छोटी है। गदड़ दनी जाग जाए यो, साला धोरे ही लेट्या रहे। तो फिर बोला मेरे भैया के बारे में। देख, आ गई। और ताई जी, कैसे हो आप? ठीक हो बेटा, आप ठीक हो? ताई, यो देख ले बवासा, भूंडी ढाल मैल में सड़न ला रही है, ना न्हांदी धोंदी, ना लत्ते बदलदी। ए ताई जी, ये तो बुड़बक ऐसे ही बोलता रहेगा। मुझे ये बताओ आप, तोरे घर खाने में का बना है? मगरमच्छ काट रखा है, खाया तू भी जा, तो मर जा। बात की मैंने? हाँ, तो जाए नहीं। बस बेटा, कुछ माँ। बेटी, बाजरे की रोटी और चटनी और लासी सै बेटी। बंदर ने के बेरा अदरक का स्वाद का, इन्हें तो नरे जी के जी खा रखे सै। और मक्खन सै बेटा, वो आलूनी घी कहा कर म्हारा तो। तो वो तो हम नहीं खाते। खाए तो ले, तेरा पचा कोनी, दस्त लाग जाए 1 सेकंड तो पहला। ए तो आप सिखा देंगे ना सब किमे। तो सिखाओगी नहीं, इतना मैं बूढ़ा हो लूंगा। कम बोले एक तो, बहुत बोलने लाग रहा है। मंजू बहुत सराहो थी। हाँ तो बीरमती, कमी के है, बस दो चार दिन अपन देखेगी, अपने सारे तौर तरीके सीख जाएगी या। एक काम कर ले, इसकी जोड़ पर छैन घलवा दे, ओड़े सीखी जाएगी तरीके, और ये तरीका तो जिद परिपूर्ण हो ले ना, फिर इस झुंड में ले आइए। ये तोरा बेटे को समझाओ, बहुत बोलत है। ए हम बेटी। सुनती है तो इसका मतलब ये नहीं है कुछ भी बोलता रहेगा। मेरी बात सुन ले, पांच चार कोहणी तेरा इसी बैठाऊंगा, अड़े पड़ी पड़ी नमस्ते करेगी। हैं? कोनी? तन्ने तो साथ देना चाहिए, तेरे भरोसा ये न्यू कह है बेटी, दाऊं ध्यान ते रहा कर, कोहणी कोहणी किमे नहीं, म्हारी भाषा है या। ध्यान ते रहने तो ना देते। कोई बात ना बेटी। देखो बक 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 बक। ले, मच्छी का गोबर से खा लिए, तार तो सब। ये हुक्का नहीं पीते हमारे वहाँ, हमारे वहाँ मच्छी भात खाओ। इतनी पागल भी कोनी है जितना समझे तू। और हाँ माता जी, इनको समझा दियो, हमरे भैया को कुछ नहीं बोलेगा, उसके खिलाफ मैं कुछ नहीं सुन सकती। मेरी बात सुन ले, ओ तेरा भैया तेरा गला रखना ना। दिखा के बात ना करी बातें। उसने अपना गेल ले हांडी जा गाले गाले। क्यों कोई जरूरत नहीं झुंड में रहने की राड़ा। बस बेटा, रोले ना कर। मैं उल्टा इस घर ना आऊं, इतना घर नहीं पानी चाहिए। तू चला जा, तू है ना बढ़िया घर में। बैठ जा बेटा, बैठ जा। या कित्ते कोन जावे? आ जा। ए मंजू, बुला के राखे। देखिए, या भी माँ बाप छोड़ के आई से, फिर ये छोरा तो घणा दुखी हो रहा से। इसका मुंह देखिए, लागे है ब्याह की। ना बेबी। वो घाल ल्याई के टूम ठेकरी? सारा सामान घाल लिया और इस बिहारन के भरोसे छोड़ के जाऊंगी के? इसका तो के भरोसा, के बेरा कद लेके भाज जाए। कोई बात कोनी, इब या पेंट करे जागी सारे घर में, हमने ठेका कोन ठा रख्या। चल। सारा घर का छड़दम तार दिया, के सोहना घर था। अरे के बात होगी, क्यां तै बैग ठा रहा तू? माँ, हम तो घर छोड़ के जावां, हम तो हो लिए परेशान अड़े। तुम कित जाओगे, बावले हो के? बावले की कौन सी बात होगी माँ, हम ना रह सकते भी इस घर में। बावले तो हम बना दिए, या कड़ै बहू इसा ले आई तू। बेटा, थोड़े दिन बर्दाश्त कर लो, ये ठीक हो जाएगी, अपने जिसी हो जाएगी। थोड़े दिन का के मतलब है, थोड़े दिन तो हो लिए हमने, और म्हारे तो सिर तै ऊपर पानी जा लिया इब कती। बेटी, मैं भी तो हूँ, देख मेरी आस संग तो रहे कोनी, अर तेरा सहारा ही है मन्ने। माँ, हम तो नु कहवां तू म्हारे गेली चाल पड़, लेकिन हम कोन रहवां अड़े। थारे गेली क्यूकर जाऊं मैं? या बहू अकेली हो जाएगी फिर। तेरे मेरा है, तेरे भाई का किसा है। देख ले, इब भी बहू के मेर आवे इसने। के तो इसका हेज म रह ले, के म्हारा हेज म रह ले, एक तो चुनना पड़ेगा तने। छोड़ दे ना तू, हमने कोनी इसे हेज की जरूरत, चल अपने। अरे या तो बिरानी जाई है। तू प्रदीप का सगा भाई, उसके कान देख ले, बुढ़ापा में उसका सहारा कौन बनेगा? मैं कहूँ था पहली उसका रिश्ता ना करो, इसतै बढ़िया तो कुंवारा रह जांदा तो बढ़िया था। बनेगा क्यों ना सहारा, बन्नो रही अर गेल साला आ रहा वो 4 फुट का, आप बन जाएगा सहारा। बेटी, जब आपां सारे चले जांगे तो गैल तो या भी ना रहे, या भी चली जाएगी। तो फिर जाण दे, हमने के ठेका ठा रखा है इसका, अक इब सारी जिंदगी आड़े जड़ गड़वाओगी इसकी? बेटा, मसां तो ब्याह होया था प्रदीप का, न्यू तो छोड़ के ना जावे, तू तो देख ले म्हारे कानी। तो फिर मसां होया था तो घणी ढंग की बहू आ गई के, हैं? ए माँ, तेरा जी करे जब मिलण आ जाइए, तेरे ती रोकण तै कोना हटां, चाल स्याणी। ए मनोज, बता, ये भी ना सुनते, बेरा नी दिमाग में के बड़ रहे हैं। जो बिहार के लोग हो हैं, वे इंसान कोनी होते के? मानू उनके सारे तौर तरीके, रहन सहन का तरीका सब अलग है, पर इंसान तो वे भी हैं, दिल इनके भी होवे हैं। जाओ भाई, सारे छोड़ के ने। बहना। हाँ भैया। आप लोगों को तो यही काम करना है। क्या बोल रहा है तू? अरे, यहाँ के भी काम करते हो आप लोग तो। मुझे कुछ समझ में नहीं आ रहा। ये झाड़ू लगा रहे हैं, ये बोल रहा हूँ मैं। हाँ, तो झाड़ू तो लगाना ही पड़ेगा ना। अब हमारा घर यही है, यही काम तो करना पड़ेगा। बहना, इन लोगों से मैं बहुत तंग आ लिया। मैं अपने बिहार जा रहा हूँ, बिहार। क्या बात कर रहा तू? अपनी बहन को ऐसे अकेले छोड़ के जाएगा? तुम्हारी तो शादी हो गई, आप लोगों को तो यहीं रहना होगा। भैया, ये तुम गलत कर रहा मेरे साथ। जब हमारी शादी हो रही थी, उस टाइम पे तूने भी तो प्रॉमिस किया था, बहना, मैं तेरे साथ रहूंगा मरते दम तक। अब क्या हुआ? यहाँ परेशान बहुत करते हैं। अरे, अब कौन परेशान कर रहा तोहे? वो दो छुटका और छुटंगी तो गए ना। बहना, बाहर वाले लोग तो परेशान करते हैं, मैं बहुत तंग पा लिया। कौन परेशान कर रहा तोहे? मुझे बता, मैं देखती हूँ उसको जाके। नहीं, नहीं, यहाँ के लोग पिटाई कर देते हैं। अब मुझे खाने में भी वही बात है, मजा नहीं आ रहा, अजीब सा खाना है, पाचन होता नहीं है। तो मैं क्या किसी से ओए, तन्ने बतेरे दिन आड़े आतंक मचा लिया। चले आ जा। मेरी बहना को यही तो बोल रहा हूँ मैं। हमारी बात सुनो ना, बैठो तनिक हमारे पास। के रागनी सुनाओगी तू? हमारा भैया वहाँ जाने की बोल रहा है बिहार। मैं बोल रही हूँ कुछ दिन और रुक जा, उसके बाद चले जा। अरे कटण दे रहे हैं जिसकी, आज कटण दे। 6 बजे ट्रेन है थारी, वो बिहार जाया करे सीधी, उसमें चल। पता कर लिया मुझे ट्रेन का, हम लोगों को सब पता है। अरे सुसरा पाट्या गोबर बरगा, तू लिकड़ जा उरे तै। ठीक है बहना, मैं चलता हूँ। भैया, हमरा मन नहीं लगेगा तोए बिना। अरे मेरा मन किसके सहारा लागेगा? मेरे कानी को देख लियो। अरे छाती में रुपये मार रखे इतने। तो भी चल। अगर मैं तोरे संग चली, फिर वो माँ जी अकेली रह जाएगी। उनकी वो छोटी वाली बहू तो गई ना छोड़ के। अरे देखो मेरी बहना की सोच कितनी अच्छी है। अरे इसकी अच्छी सोच है तो तू तेरी ने बदल ले, खागड़ है, क्यों बैठा है? हैं? ठीक है बहना, मैं चलता हूँ। भैया, ऐसे अकेले छोड़ के ना जा रे मुझे। तो भी चल। अरे मैं अकेला छोड़ रखा, इतने दिन हो गए। हैं? चार तो किस्त भर ली मैंने। भैया, अरे मेरा मन नहीं लगेगा तेरे बिना। अब मेरा मन रे, यो मन चंचल हो रहा है, यो कुकर डटा है। हैं? बताओ, अब इतने बड़े हरियाणा में हम कैसे रहेगा? इतना बड़ा हरियाणा न छोड़ दे तू, यो 40 बाई 40 का मकान है, इसे में रह लिए, बढ़िया रहेगी। हमरे पास तो फोन भी नहीं है, हमरे भैया का हम बेरा ले फोन मैं दूंगा तन्ने चार चार, फोना बिना क्यों रहे तू? इस तरह बागड़ बेलन नहीं देखा करते, जाण दे साला कुताड़ ने। कुताड़? हाँ। कुताड़ का होता है? तू चाल एक बार, कोई बात करनी मन्ने। अरे यही बात कर ले। अरे तू झाड़ू निकालनी है अभी मोए। मैं आऊं। अभी बहुत काम करना है। बताओ, हमरा भैया चला गया, हमको यहाँ अकेला छोड़ के। अब हमारा मन भी नहीं लगेगा। अब गुटखा कौन लाके देगा मुझे? भैया! अरे हो ले खड़ी आड़े, के मर गया? हमरा भैया गया। ओ भैया दे, ओ सिलेंडर का आग लागण दे री, चल। हमरे भैया के बिना मैं कभी भी अकेला नहीं रही। ये काम कर ले, इतने बार भैया तो कह लिया, झुंड मार के मन्ने भाई बना लिया, पिया तो कराओ सांग खड़े होके। अलग री आड़े रोना है। इतनी भी पागल नहीं हूँ मैं, हमको पता है भैया और सैया का होता है। खड़ी हट दे। ये झाड़ू दे, उन्हें तेरा पंचर मंगड़ नहीं लागेंगे, नहीं इतना के उठा तू। भैया, भैया। बस है बेटी, कितनी देर होगी? तो का हुआ माँ जी? ए लाडो, तू तो बोल लिया कर बस में तै, मैं तो उए ठीक हो जाऊंगी। अच्छा ये बताओ, अब आपकी तबीयत कैसा लग रहा है आपको? मैं बहुत सही हूँ, इतनी सेवा करी है तन्ने, इतनी तो वा भी ना करती जितनी तन्ने कर दी। आपको पता है, जब हम शुरू शुरू में इस घर में आए थे ना, हमको लगा था यहाँ हमारा मन ही नहीं लगेगा। लेकिन जब से आपसे मिला, आपसे बातचीत की, तो मुझे माँ की कमी महसूस नहीं हुई कभी भी। मन्ने भी बेटी मिल रही है। और तू है ना, बेरा के करया कर, जो भाषा हम बोलां है ना, वा भाषा बोल्या कर, फिर तू लागे कोनी गी के बिहार की है। अब क्या करें, जहाँ जन्म हुआ, जहाँ बड़ी हुई, जहाँ बोलचाल हुई, वहीं तो बोलूंगी ना। अभी एकदम से कैसे आपकी भाषा सीख जाऊंगी मैं? नहीं आएगी। धीरे धीरे बोलण की कोशिश करया कर। थोड़ा टाइम लगेगा उसमें सीखने में। इब देख, मैं जो बोलूँ, सारी बात समझ में आवे ना तेरे? हाँ, थोड़ी थोड़ी आने लग गई अब। हाँ। आ गए आप? आ गया। अभी का हुआ? अभी का कर दिया मैंने? किम्मे कोन करया। यो पिटण जोगा ए सै, ढंग तै बोल लिया कर इसतै तू कदे। सुखबीर की भैंस मरगी, ज्यांतै मन उतर रहा मेरा तो। फिर मरगी तो मरगी। ऐसे कैसे मर गई वो? मरगी गद्दणी रै मुंह लग गया जाके। अरे गिरी कैसे फिर वो, मुंह कैसे लग गया उसका? मन्नै गिरवा दी। देखो, इनसे कभी भी बात कर लो, ऐसे ही बात करनी। कोई बात अच्छे से तो बात ही नहीं करते मुंह से। कोई बात ना, मैं समझाऊंगी बेटा। अभी तो मैं गुटखा भी नहीं खाती, मच्छी भी नहीं खा रही, छोड़ दिया सब मैंने। अपने साड़ी ना बदल ले। साड़ी तो बदल तो ली थी। नहीं, अच्छी मामी बात जी कर रहे हैं। मेरे पास ये एक ही साड़ी है। और दुआ ले इसने, अपना तो सूट पहरे है ना, साड़ी दुआ ले। साड़ी भी दुआ ल्याऊंगा, चाल मेरी गेल्यां, बैठ मोटरसाइकिल पे। फिर जी दुखी क्यां तै हो रहा है? जी दुखी मानू हो रहा है, ये भी इतने अच्छे अच्छे काम करण लगी। और उन कामां के ऊपर है जो मतलब मैल परोस दे ना, वा साड़ी है। ये माणस तो 20 बार नहा लो, चाहे गाबा उल्टा होए पहर लेगा तो सड़ैन तो आवेगी। तो बेटा, इसने के बेरा ऐसी बात नहीं है, हम इसको धोता भी है। और अरे परे धो ले सासू की नहीं है। नो। तन्ने कोन बेरा, तू तो बाहर नै चला जा, मन्ने बेरा धो के पहर राखी या ना, इबनै तो बहुत सड़े रे। इतनी भी सुगली ना आई हूँ मैं, मुझे पता है। चार पांच साड़ी दुआ ल्याऊंगा तन्ने। चार पांच से का होता है? 30 साड़ियाँ लूंगी, 30, हर दिन बदलूंगी, नहीं पहनूंगी माँ जी। हाँ, हाँ, अच्छी लागेगी। अभी पता चलेगा आपको खर्चा किसे बोलते हैं। अरे बेटा, रोज नई नई साड़ी पहनेगी, इसमें तेरी इज्जत बनेगी। हाँ माँ, इज्जत तो अपनी ही बनेगी। कोई बात नहीं, दिवा ल्याऊंगा मैं। एक बात बताऊं माँ, मच्छी मच्छी तो खानी छोड़ दी, लेकिन ये मेरे कानी घुक्की घाली जा है। पिटेगा, अपनी नजरां संभाल ले तू। तू न्यूए देखे इसके कानी, अपना आप में सुधार कर। बावला हो गया यो। अर नू देख, मैं कितनी बीमार थी, इससे ना ठीक करी हूँ ना। वा तो चली गई थी, झोला झंडी ठा के ना। चली गई थी कि आएगी वा, जाए रहे हम तो। हाँ, जाए रहे हैं, फोन करके भी ना पूछी कि थम जियो हो के मरो हो। या थी तो मन्ने दो सांस आ गए, ना तो मर ही गई थी मैं। ठीक है माँ तू। और बीमार माणस नै किसे का भी सहारा मिल जाओ चाहिए, उसका नाम का तो भगवान हो सै। और के, अर तू न्यू कह बिहार की, बिहार की इसी है, ये बिहार की ही है। देख ले कितना संभाल करी इसने मेरी। अर वा हरियाणा की हो के भी हरियाणा की नहीं रही वा। अजी सुनते हो? एक बात और करना था आपसे। बोल। गुस्सा तो नहीं करोगे? कोनी गुस्सा करता। वो संदीप भैया का फोन आया था। हैं? वो बोल रहा था, दीदी, बहुत दिन हो गया आपसे मिला हुआ। उस दिन कह और जीजा जी से भी नहीं मिला हूँ। वो मिलने के लिए बोल रहा था, उसकी टिकट करवा दो ना कल की। कुछ नहीं, टिकट टाकट हो रही है, वीडियो कॉल पर जीजा से बात कर लिया, 6 घंटे कर दियो। पूरा मत ना बुलाओ उसकी, फिर ऐसा करिया करेगा वो साला। मैं हाथ जोड़ रही हूँ आपके आगे। आके मिल जाएगा, कोई बात कोनी। मिल जाएगा, कहा ना माँ जी। जम्मेगा तो। मेरा भैया अकेला वहाँ पे, और देखो ना, 5-6 महीना हो गया, उससे अच्छे से बात भी नहीं होती मेरी। भाई और उसको देखा भी नहीं है मैंने, और छोटा सा तो है ही। छोटा है और के पता का। तो का हुआ, थोड़े दिन रहेगा। थोड़े, भगवान मेरी बात सुन ले, हाथ जोड़ूं तेरे आगै, उती मत ना बुलाओ उरै, उती मेरा सुसरा नकड़िया अनाथ आश्रम में छोड़ दो। देख, क्यों छोड़ दे? उसकी तो बहन जिंदा रही, अनाथ आश्रम में काहे रहेगा तो मेरा भैया? इसने ले जा, मिलवा लेगी फिर, ना बुलाओ ना मम्मी जी, यहीं आ जाएगा ना। उरे बुलाओगी? ठीक सै, तो आ जाएगा, तो आ जाएगा। अभी मुझे आपको अकेले छोड़ के जाने का मन नहीं कर रहा ना, इसलिए बोल रही हूँ। देख ले कितनी चिंता करे है मेरी। अभी तो मम्मी जी ठीक हुई है। तो और काम कर लियो, तू मेरी मम्मी जी बिहार का दौरा ही करे। नहीं, नहीं, वहाँ पे इनका मन नहीं लगेगा, वहाँ पे सब मच्छी माछी खाते हैं ना, और ये खाते नहीं। या इतनी समझे हमने, हैं, और तू? अरे तन्ने कोनी बेरा सारी बातां, ठीक से बुला ले, बुला, बुला। हाँ। एक बार अपना फोन दो, अभी फोन करती हूँ मैं भैया के पास। देखे, अच्छी लाग भैया! बोलती हुई। हेलो, कैसा है भैया तू? अच्छा तू? तेरे जीजा जी याद करता तुझे। अरे भैया, कल तो तू बोल रहा था मैं आऊंगा दीदी तुझसे मिलने के लिए। नहीं, गंदा नहीं है अभी तो, तेरा जीजा अच्छा बन गया। भैया, तुझे मेरी कसम, तुझे आना पड़ेगा। तेरे जीजा जी बहुत याद कर रहे, तेरी याद में बावले हो गए हैं। 15? अरे, उसमें तो अभी बहुत दिन बाकी है। क्या बोल रहा तू? मैं कल की टिकट करा रही तेरी। नहीं, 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 तो मोरी कसम लगेगी। अरे, पैसा मैं दे जा दूंगी तुझे, यहाँ पे बहुत पैसा तेरे जीजा के पास। भैया, तू तेरी बहना से प्यार करता है, नहीं करता? बस तो तुझे उसी प्यार की कसम, तो कल की ट्रेन से आना पड़ेगा, 6 बजे की ट्रेन है, ठीक है? अगला को काम लग रहा है, बावली, तुझे घंटा इतना। ठीक है भैया, बाय बाय भैया। बाय, हाय और कह दे रही थी एक बार। अरे भाई सही इसका, जी तो करेगा, बता। जिदा अगला नु किमे कंद नट है के? आप छोड़ो अब। मम्मी जी, आप ये बताओ, मैं आपके लिए क्या बना के लाऊं? मगरमच्छ काट लिया। बताऊं के? ये सब नहीं खाती मैं। क्या बात करता रहता सारा दिन, बड़बक।